समधिन, एकनिक बइठतेव का, मोला एक ठन बात बोलना रिहिस हे। पक्का मोर बेटी ह कुछु गलती करे होही, अउ समधिन ह मोर से ओकरे शिकायत करना चाहत हे। समधिन ह कुछु बोले, ओकर ले पहिली मिही अपन बेटी के तरफ से माफी मांग लेथों। कइसे समधिन, काला सोचे ल धर लेस ते ह? हव, बइठत हों समधिन। देखो समधिन, आप कुछु बोलो, ओकर ले पहिली मैं अपन बेटी के तरफ से माफी मांगत हों। वो जो भी गलती करे, मैं ओला समझा दूहूं। वाह समधिन, तहू ह अब्बड़ चिंता करथस। मैं ह बहू ल गलती करे कहिके इहां शिकायत करे बर नइ आए हूं, अउ बहू ह गलती भी कर दिही, त मैं ओला समझा सकत हूं। ओ ह मोरो बेटी हरे, बेटी बना के घर ले लेगे रहेंव, त ओकर अच्छाई अउ कमी दोनों स्वीकार हे मोला। कोनो ह पेट भीतरी ल थोड़ी सीख के आथे। जीवन में कुछ ना कुछ कमी तो रथे ही इंसान के अंदर। अउ बहू तो अभी कम उमर के हे, ओला बहुत कुछ सीखना हे अपन जीवन में। पर ते चिंता मत कर समधिन, मैं तोर से कुछु शिकायत नइ करों।